जय जोहार, आप मन के स्वागत हे मया के बोली म। मैं आप मन के साथ लेखिका सिन्हा। आज हमन बात करबो ऐसे कलाकार के बारे म, जेन ह छत्तीसगढ़ी लोक कला म अपन गायकी अउ अपन सुग्घर बोली के जादू ले दर्शक मन के दिल जीतिस। संग म कम उम्र में अपन गायकी के शुरुआत करके एक मुकाम हासिल करिस। एह प्रदेश म ही नहीं, देश भर म अपन गायकी के जादू ले दर्शक मन के दिल जीतिस अउ राष्ट्रीय लोक कलाकार मंच के ब्रांड एम्बेसडर घलो बनिस। जी हाँ, मैं बात करत हूँ ओजस्वी साहू के, जेला आप मन आरू साहू के नाम ले घलो जानत हो। आरू कोनो पहचान के मोहताज नहीं रहि गे हे। आज हमन उही आरू ले आप मन ला रूबरू करवाबो अउ कुछ खास बातचीत करबो। बहुत बहुत स्वागत है आरू आप मन के। नमस्कार, जम्मो झन ला मोर प्रणाम, जय जोहार। आरू, आप मन बहुत छोटे उम्र ले गायकी के शुरुआत करे, कोन आप मन के मार्गदर्शक बनिस अउ कैसे आप मन सोचो कि मोला गायकी करना है? सोचो तो मैं कुछ नहीं, लेकिन मोर मम्मी पापा जो है मोर मार्गदर्शक है। मैं वैसे छोटे रहे हूँ तब से गाना गावत हूँ ऐसने, अउ पापा बताए गाना सेलेक्ट करके दे, तेला मैं थोड़ा बहुत ऐसे गाऊँ, अउ जो मोला नहीं आए मम्मी बताए, त अचानक से ऐसने एक वीडियो वायरल हो गए मीडिया में, जैसे कि प्लेटफॉर्म बोल सकन त फेसबुक अउ यूट्यूब वगैरह में। ओकर बाद मोला स्टेज मिलत गीस। अब जो चीज़ मोला मिलत हे ओला तो मैं ठुकरा नहीं सको, काबर कि अगर वो चीज़ ला मन एक्सेप्ट नहीं करबो तो वो चीज़ के अपमान होही। एकर कारण पहली मंच आप मन ला कहाँ ले मिलिस हे? पहली तो मैं अपन स्कूल मन में हर फंक्शन में मैं पार्टिसिपेट करूँ। ओकर बाद पहला मोर स्टेज रहिस हे जबर हरेली धमतरी में। जबर हरेली, ये म्यूजिक कंपनी हरे? नहीं, ये जैसे कि छत्तीसगढ़ में हरेली हमर सबले पहली तिहार होथे, त हरेली बर ये कार्यक्रम ला ऑर्गेनाइज करे रहिस हे। ते मैं छोटे से रहे हूँ, जब मैं क्लास फोर्थ या फिफ्थ में पढ़त रहे हूँ, तब मैं पहली बार मंच में अपन ओ टाइम आप मन बहुत छोटे रहे हो, पहली बार स्टेज में चढ़े हो, डर तो लगे होही? डर, उत्साह, जो भी भाव रहिस, हमन ला बतावव। डर बहुत लगे रहिस हे पहली, काबर कि मैं बहुत छोटे रहे हूँ, क्लास फोर्थ फिफ्थ में पढ़त रहे हूँ, बहुत ज़्यादा डर लगे रहिस हे मोला। ऐसे सामने में लिरिक्स स्टैंड रहिस हे, ओमे डायरी रहिस हे, ऐसे देखत देखत डर्रा डर्रा के काँप काँप के मैं गाना लगाए रहे हूँ। अच्छा, तो आप मन ला कोई हिम्मत दिस होही ओ टाइम में? मम्मी पापा, मैं बार बार म्यूजिशियन मन ला देखे हूँ ऐसे कि अब उठाना है का, ऐसे कि के ऐसे ऐसे थोड़ा इशारा, ओकर बाद हाँ ऐसे करिस, ओकर बाद मैं गाना गाऊँ। तो आप मन के पहली मार्गदर्शक ये बोले जा सकथे कि आपके मम्मी पापा हरे। घर में अउ मन कोई गाना गाथे कि आपे बस गात हो? ऐसे तो कोई नहीं है घर में, कोई गाना नहीं गाए, बस थोड़ा बहुत शौक मम्मी ला रहिस हे, अउ पापा भी गा लेथे थोड़ा बहुत ऐसने। मतलब मेन आप मन ला कौन सा, कहाँ ले आपके मन में गाना के हे आइस हे कि मोला गाना चाहिए? मोर मम्मी बोलथे कि मैं छोटे रहे ना तब से हर कोई चीज़ ला ऐसे सुर ताल में गाऊँ, अउ मतलब कुछ चीज़ भी बोलो तो सुर में बोलो, ऐसे। बचपन से ही आप मन ला ये चीज़ के आदत आहे? हाँ, बाकी हमारे घर में तो मम्मी थोड़ा बहुत ऐसे गात रहिस हे, अउ अभी अभी पापा बोलथे मोरो गला खुलत हे। अच्छा, अच्छा, जब आप, मतलब, आप मन बचपन से ही गाना गात रहे हो, अउ अभी आप मन जब से गाना गात हो, अउ जेमा आप मन खुद के गाना गाओ, ओमा से आप मन के मन पसंदीदा गाना कौन सा हरे? सब गाना पसंद के। कोई तो होही जो आप मन ला ज्यादा पसंद आत होही। मोर एक गाना ऐसे बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बर फुलवा, ओला मैं आप मन ला सुनाना चाहत हूँ। बिल्कुल। महूँ तो तोर कोरा के दाई, नानकुन डुहरू फुलवा। महूँ तो तोर कोरा के दाई, नानकुन डुहरू। छतराए के पहिली टोर डारे वो दाई, कइसे मोला छोड़ डारे वो। छतराए के पहिली छोड़ डारे वो दाई, कइसे मोला छोड़ डारे वो। महूँ तो तोर कोरा के दाई, नानकुन डुहरू फुलवा। जी, बहुत बहुत बढ़िया। आप मन ये गाना गा हो, एमा के कुछ मेन मोटिव रहिस होही ये गाना के, कि एमा के स्क्रिप्ट कैसे रहिस हे बे, मतलब कुछ कहानी तो दर्शाए होही ये गाना के जरिए। आप मन अभी ये अमारा म्यूजिक यूट्यूब चैनल में आहे, आप मन वहाँ जाके देख सकथो। गाना के मेन उद्देश्य है बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बर। त एमे ये दर्शाए गे हे कि महू ला ये दुनिया में आन देव, अउ महू ला ये दुनिया देखना हे, अउ मैं बेटी हूँ, त का मैं बेटा ले कम हूँ? मोला ये दुनिया में आवन देव। जैसे कि सब झन जानत हेबे, आप मन मिस्टर मजनू ले छॉलीवुड में डेब्यू करे हो। ओ समय के कुछ पल बताओ, आप मन पहली बार डेब्यू करे हो, ओखर ले पहली आप एल्बम गाना ही गात रहे हो, तो ये गाना के बारे में कुछ बताओ, और कैसे वहाँ के मतलब स्टाफ से आप कोऑर्डिनेट करे हो, अदर एक्टर मन ले कोऑर्डिनेट करे हो, ओखर बारे में बताओ। मैं छोटे से रहे हूँ, गाना रिकॉर्ड करे कम से कम 3 साल हो गए। ओकर बाद अभी अभी ये मूवी आइस, मोला बताए गिस कि ये गाना काकी बर हावे, तो मैं काकी बर ये गाना लगाया। पहली एकर बर मैं एक अउ गाना गाए रहे हूँ, सुरुक सुरुक चाय ला ते कैसे पीथस काकी, जो कि मोर चाचा के साथ में बैठ के गाना ला लिखे रहे हूँ। बहुत ही यादगार पल रहिस हे वो। अउ मैं छोटे से रहे तब ये गाना ला गाए रहे हूँ। ओकर बाद गाना के रिकॉर्डिंग पहली हो गए रहिस हे, शूटिंग बाद में होइस। त एमा कास्ट में रहिस हे अनिकृति दीदी अउ मन कुरैशी भैया मन ह, जो कि बहुत ही सुंदर मोला लागिस हे। अउ बाकी तो मैं शूटिंग में मौजूद नहीं रहे हूँ। अउ जैसे कि आप मन बोलत हो सुरुक सुरुक चाय, एमा आप मन अपन चाची के मजाक उड़ात रहे हो? नहीं, नहीं, ये दरअसल सुरुक सुरुक चाय ला तेहा कैसे पीथस भौजी, ऐसे कहिके चाचा हा मम्मी ला थोड़ा सा चिढ़ाए बर। अच्छा। सुरुक सुरुक वर्ड मैं दे रहे हूँ। चाचा बोलिस, "कोई गाना लिखत हस?" मैं बोले, "हाँ चाचा, सुरुक सुरुक मैं चाय पियत रहे हूँ।" त थोड़ा फूक फूक के पिए के आदत रहिस हे, त इसने बोल दे रहे हूँ। त चाचा लिख दिस, ओकर बाद थोड़ा आगे भी एकदम यूनिक टाइप के लिखा गे कि एक गिलास पानी मा 2 चम्मच शक्कर, ज्यादा ला पीबे त आ जाही चक्कर, ऐसे टाइप के। अच्छा। बहुत सुंदर ये गाना हवे, अउ गाए में भी बहुत मजा आए रहिस। त ये गाना जो आप मन गात हो, आप मन खुद लिखत हो? नहीं, नहीं। अच्छा, ये तो बहुत बड़े बड़े राइटर हावे हमारे छत्तीसगढ़ में, जैसे कि धनराज अंकल हावे हमर बागबाहरा से, अउ मनोहर दास जी, अउ ऐसे बहुत बड़े बड़े राइटर हावे जेमन बहुत ही सुंदर गाना ला रचना करथे। जैसे कि आप मन बोले हो कि ये सुड़ुक सुड़ुक चाय आप मन लिखत रहो, आप मन येला पहली बार लिखे या एखर अलावा कोई गाना लिखत हो? कोइंसिडेंटली इसने अपने अपन लिखा गे रहिस हे। अच्छा, मतलब बातों बातों में आप मन लिख डरे हो। जी, आप मन हा अपन, हमन जैसे कि जानत हन, आप मन पढ़ाई अउ अपन कला ला दोनों ला जारी रखे हो। जी। काम अउ पढ़ाई दोनों ला कैसे मैनेज करथो? पढ़ाई में कुछ नुकसान नहीं है? पढ़ाई में नुकसान होथे, काबर कि मैं कभी कभी क्लास अटेंड नहीं कर पाऊँ, लेकिन मैनेज हो जाथे। कैसे मैनेज करथो? टीचर मन कुछ हेल्प करथे? मैं हेल्प मांगो नहीं, मोला आदत नहीं है, बस अच्छा। जो भी है खुद से कर लेथो। तो जैसे दीदी भैया मन के हेल्प ले लेथो। जैसे क्लास अटेंड नहीं कर पाओ, टीचर मन कुछ बोले नहीं? बोलथे कि एग्जाम आ रहा है, क्या करोगे? मैम देख लेंगे, हो जाएगा। अच्छा, अच्छा, ये साल आप मन के बोर्ड परीक्षा है, जैसे कि आप मन 10वीं में हो, जी। तो ये साल आप मन के बोर्ड परीक्षा है, कैसे करहू ओ समय? पढ़ाई ला महत्व दुहू या काम ला? पढ़ाई ला। कैसे? जैसे कि मैं आप मन ला बताना चाहत हूँ, मैं नाइन्थ में रहे हूँ। तो अब का है, बहुत ज़्यादा आना जाना लगे रहथे, यहाँ वहाँ जाना है, पढ़ाई भी मैनेज करना है। त मोर से अब मैडम मन एकदम अचंभित रहिन हे जब मोर रिजल्ट आइस त, इतना परसेंट। मैं रेगुलर स्टूडेंट मन ले भी ज़्यादा परसेंट में लाए रहे हूँ। और टीचर मन भी बहुत खुश रहिस हे, टैलेंटेड है बच्ची। अभी भी टीचर मन बोलथे, थोड़ा सा अउ फोकस करो बेटा, मेरिट में आना है, ऐसा कह के। मतलब ये कहे जा सकथे, आप कला अउ पढ़ाई दोनों में आगे हो। अब जैसे कि साइंस हो गइस, तो हमें चित्र वगैरह रहथे, डायग्राम वगैरह एकदम लेबल्ड बनाना रहथे, त वो सब भी मैं बहुत ही सुंदर से बनाथों, बहुत ही सुंदर तरीके से बनाथों। और जैसे कि नॉर्मल से पिक्चर है, ओला लेबल करके बनाना है, त मैं ओला शेड कर देथों पेंसिल से, स्केच टाइप के थोड़ा से कुछ क्रिएटिव अपन से डाल देथों, टीचर खुश हो जाथे, नंबर एक्स्ट्रा हो जाथे। और जैसे कि मोर कॉपी भी सब कंप्लीट रहा है, त टीचर एकदम अचंभित रहा है। और मोर बहनी बोलथे आके, मैम बोल रही थी कि तुम्हारी बहन बहुत अच्छा पढ़ती थी, तुम बहुत कम पढ़ती हो। अच्छा। मैं मम्मी ने बताया, मम्मी बहुत खुश हो गई। और जब रिजल्ट आइस, त मोला अपन आप में एकदम गर्व होवत रहिस, एकर ले ज्यादा नंबर मिल गया। अच्छा। मतलब बहन के बीच में कंपटीशन। अच्छा, आप मन के फेवरेट सब्जेक्ट कौन सा हरे? आगे आप मन का सब्जेक्ट लेना चाहू 10वीं के बाद? सोचे तो नहीं हूँ। नहीं, जैसे अभी आप मन पढ़थो, 10वीं के पेपर है, सब सब्जेक्ट एक साथ पढ़त हो, तो एमा सबसे ज्यादा? इंग्लिश पसंद है मोला, संस्कृत पसंद है, लेकिन मैथ्स नहीं पसंद। अच्छा, मतलब आप लैंग्वेज, भाषा ला ही प्रेफर करथो ज्यादा? हाँ। अच्छा। एसएसटी बहुत अच्छा लगथे, काबर के फेंक फेंक के लिख लेथन। अच्छा, तो ये साल आप मन बोर्ड परीक्षा दिलाहू, कभी ऐसे होगे कि आज पेपर है, मतलब कल पेपर है और आज शाम को अर्जेंट शो है? ऐसे तो हो जाथे कभू कभार, लेकिन अब जैसे कि पहली से बने हुए है कि ए दिन यहाँ जाना है और टाइम शेड्यूल बाद में इस पेपर के, तो वो सब में मैनेज करना पड़ जाथे। टीचर से बात करबो कि ऐसे ऐसे हावे हमर शेड्यूल, तो टाइम मैनेज करके यहाँ भी चल देथन, वहाँ भी चल देथन। आरू, आप मन भविष्य ले लेके का सोचे? कुछ बनना है, कुछ करना है, या गायकी में ही फोकस करना चाहत हो? अभी तो वैसे कुछ नहीं सोचे हूँ। छत्तीसगढ़ के कल्चर ला, छत्तीसगढ़ की संस्कृति ला लेके मैं आगे बढ़ना चाहत हूँ। काबर कि जब मैं छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में उतरे हूँ, तब सब कोई ऐसे छत्तीसगढ़ी बोले में लजात रहिन हे। और अभी नान नान चुन लइका मन भी मोर गाना ला सुनथे, मोला बहुत खुशी होथे। जी, जैसे कि सब जन बचपन में बोलथे कि मैं बड़े होके डॉक्टर बनहूँ, कलेक्टर बनहूँ। जी। आपहू कुछ बोलत रहे होहू? मैं बचपन से ऐसे कुछ सोचे ही नहीं हूँ कि मोला का बनना है। जो भी है इन फ्यूचर, जो भी है, सोच के अब ओकर बर तैयारी करना है। अभी तो कुछ सोचे नहीं हूँ। अच्छा, अउ कोनो ला ऐसे मोटिव मानथो कि मतलब मोला एखर टाइप बनना है, एखर जैसे करना है? ऐसे तो नहीं, बाकी जेन भी मैं बड़े कलाकार से मिलथों, जैसे कि छत्तीसगढ़ में जितना भी सेलिब्रिटी आ जाथे, मैं सबले सीखे की कोशिश करथों अउ सब जगह में पहुँच जाथों, सबले मिलथों, ओकर मन से थोड़ा बहुत अगर बात करत बने, त मैं थोड़ा बहुत ओकर मन से एक्सपीरियंस लेथों। जैसे कि मैथिली दीदी आए रहिस हे, मैं ओकर मन ले मिलके ओकर मन के शो देखे हूँ। अउ कैलाश खेर जी, बाकी महोत्सव मन में तो सेलिब्रिटी मन ले मिले बर मिल जाथे मोला, जैसे कि हार्डी संधू जी रहिस हे, कैलाश खेर जी और पलक मुच्छल जी, बहुत झन ले मिले हूँ। मैं मुंबई गे रहे हों त ओ समय एक शो के दौरान मैं मिले रहे हों जावेद अली जी, अलका याग्निक जी, हिमेश रेशमिया जी अउ बाकी पांच जो हमर कैप्टन्स रथे, पवनदीप भैया ले मिले हूँ, अरुणिता दीदी ले। पवनदीप भैया रायपुर आए रहे तब मिले हूँ। अरुणिता दीदी, सायली दीदी, दानिश भैया, सलमान अली भैया, सब ले मिले हूँ। अच्छा, आप मन जैसे अभी बताओ, हार्डी संधू वगैरह से मिले हो, ए मन भी कहीं ना कहीं क्षेत्रीय भाषा ले बॉलीवुड में डेब्यू करे हे। का आप भी ऐसे कुछ सोचे हो कि आप मन ला भी बॉलीवुड में डेब्यू करना है? हाँ, बस यही मैं सोचता हूँ कि इंडस्ट्री में पंजाबी ला बहुत ही ज़्यादा महत्व दे जाथे। हाँ। अउ ऐसे बहुत अकन ले लैंग्वेज है, जैसे कि संबलपुरी भी काफ़ी हद तक। तो हमर छत्तीसगढ़ी भाखा ला काबर उतना महत्व नहीं दे जाए? अउ ये सब ला सोचथों त अजीब लगथे, लेकिन ये सोचथों कि बस छत्तीसगढ़ी लैंग्वेज ला अब आगे बढ़ाए के काम करना है। काफ़ी हद तक मैं छत्तीसगढ़ी संस्कृति के हर वो गाना हावे, हर वो संस्कृति के, जैसे कि भावर गीत हो गिस, अउ बड़ अकन बांस गीत हो गिस, हमर छत्तीसगढ़ म अब्बड़ अकन संस्कृति। जैसे कि हमर छत्तीसगढ़ ला महतारी कही जाथे, हमर भारत माता ला महतारी कही जाथे। त वैसने बाहर जैसे कि हमन देखथन, त छत्तीसगढ़ में ऐसे किसम किसम के संस्कृति हावे, मोला बोले ल नहीं आथे। जी। छत्तीसगढ़ में सुआ गीत हे, राउत नाचा हे, अउ ऐसे किसम किसम के तिहार के किसम किसम संस्कृति के गाना हावे। किसम किसम के गीत हे। किसम किसम के गीत हावे। ओला मैं सबला गाए के प्रयास करे हूँ। सब गाना मैं काफ़ी हद तक गाए हूँ, जेला नहीं गाए हूँ, वहू ला मैं गाए के कोशिश करहूँ। अच्छा, जैसे कि आप मन बोले हो, छत्तीसगढ़ महतारी ला आप मन आगे ले जाना चाहत हो, छत्तीसगढ़ महतारी बर आपके भावना का हवे? जिहाँ के माटी ले हमन जनम लेथन, ओला कभू नहीं भुलाना चाहिए। ऐसे मोर माता पिता के संस्कार हे, अउ पूरा दुनिया ऐसे कहिथे। लेकिन कई कई झन मन ऐसे होथे, जे मन अपन माटी ला भुला जाथे, अउ आन आन देश चल देथे। अउ अब्बड़ अकन ऐसे कलाकार भी हे, जो छत्तीसगढ़ के माटी ले जनमे हे, अउ बाहर मा जाके बस उहाँ के रवई खवई में भुला गे हे। देखे जाथे कि जेमन छत्तीसगढ़ के, ओमन खुदे छत्तीसगढ़ी बोले बर शर्माथे। ओमन ला आप मन का कहना चाहू? अपन के माटी के, अपन के भाखा ला बोले बर हमन लज्जा करबो, वो थोड़ी ना अच्छा बात है। आप मन बोले बॉलीवुड में भी डेब्यू करना है, त फिर आप कोनो हिंदी गाना गाए हो? हिंदी गाना मैं गाए हों, ले ले तलाशी अउ बनी तेरी जोगन, मोर यूट्यूब चैनल में डला है। बहुत ही ज़्यादा अच्छा आप मन के रिस्पॉन्स मिले है, मिलियंस में गे है ले ले तलाशी। त आप मन, ये मन तो कॉपी गाना है, आप मन के अपन से कोई गाना है? मोर खुद के गाना है ले ले तलाशी और बनी ले ले तलाशी। ठीक, जैसे कि आप मन बोले हो, बनी मैं तेरी जोगन और ले ले तलाशी, ये मन आप मन के अपन गाना है, त एखर दो बोल गुनगुना दो। सुरीला गाथो। अब जैसे कि मैं पूछना चाहूँ कि जैसे आप मन एमा शुरुआत करे हो, कौन सबसे ज़्यादा सपोर्टिव है घर मा? घर मा सबसे ज़्यादा सपोर्टिव मोर मम्मी पापा है, बाकी तो पूरी फैमिली सपोर्ट करथे। कहीं आना जाना होथे, रात वात हो जाथे, नॉर्मली सी बात है, अकेले तो जात नहीं हो, कौन जाथे साथ में ज़्यादातर? हमेशा ऐसे कोई भी से जगह नहीं है जहाँ मैं अपन बिना मम्मी पापा के जात हूँ। हमेशा मोर मम्मी पापा मोर साथ में रहथे, और नहीं तो फिर पूरी फैमिली साथ में रहथे। अच्छा, जैसे आप मन हा इतना फेमस हो, आप मन के फ्रेंड सर्कल भी होही, ओ मन का बोलथे आप ला लेके? सब ऐसे नॉर्मल रहथन। नहीं, नॉर्मल ये होथे ना कि हमर फ्रेंड इतना अच्छा गाना गात हेबे, इतना फेमस हेबे, ओखर साथ आउटिंग वगैरह सब चीज होथे, तो फिर? हाँ, ओमन अपन घर में बतात होही कि आरू हमर सन पढ़थे। और बाकी तो मोला नहीं पता उनकर अंदर की बात। आप ला भी तो तारीफ करत होही। हाँ। अब ये पूछना चाहूँ, आप मन अपन उम्र के जो संगी साथी है, कई झन मन ला ये होथे कि गायकी शुरुआत करना होथे, लेकिन घर के मन सपोर्ट नहीं करे, ऐसे मन ला का कहना चाहू और वो मन ला कैसे हिम्मत देना चाहू आप मन, जेमन आप ही ला देख के आपके ही तरह लोक कला के क्षेत्र में करियर बनाना चाहत हे? मैं बस बोलना चाहत हूँ कि अपन कला ला आप मन अगर दबा के रखो त जिंदगी में आगे अपन बढ़ नहीं पाओ। आप मन के टैलेंट जो है ओला आप मन निखार के दिखाओ, और बस आप मन ले जो बन पड़त हे आप मन फुल कोशिश करो और ओकर बाद डटे रहो। एमन प्रैक्टिस कैसे करही? जैसे बोले जाथे सा रे गा मा पा धा नी सा, जो सात सुर है। कोशिश तो करत हो आप अपन सुर मैनेज करे बर। हाँ, अब जैसे कि बड़े बड़े लोगन मन ले मिलथों, त ओमन ले पूछथों कि रियाज कैसे करथे, कि अगर गला ला ठीक रखना है, गला खराब है, त ओला कैसे हमन ठीक करबो। त छोटे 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 ज्ञान मैं सबले लेवत रहथों। त कोई कथे, सुबह सुबह उठ के अर्ली मॉर्निंग ओम एक आध 1.5 घंटा करो, सा लगाओ, मतलब सा के सुर में ओम लगाओ। अउ जैसे कि थोड़ा बहुत सरगम हो जाथे, जैसे कि सा रे गा मा पा धा नी सा, त ये सब थोड़ा बहुत मोला आ जाथे, जेला मैं कर लेथों। करथो डेली? आप मन भी करो, अगर आप मन ला गाना गाना है तो। आप डेली करथो? मोर मम्मी देखत हे। नहीं। जी। ऐसे डेली नहीं कर पाऊँ, लेकिन नेसेसरी रहथे एला रोज करना। अब मैं थोड़े से आलसी हूँ, मैं खुद बोलत हूँ। जी, अब आलस तो सब मा रहिथे। आपके धन्यवाद कि आप मन अपन कीमती वक्त ले हमन ला वक्त दे हो अउ हमर दर्शक मन ले बात करे हो, संग मा इतना अच्छा ज्ञान भी दे हो। धन्यवाद। धन्यवाद, जय जोहार। चलो संगवारी हो, अब बेरा हो गए जाए के, फिर मिलबो नया कार्यक्रम में नया कलाकार के साथ। तब तक बने रहो मया के बोली के साथ। धन्यवाद।